मया के मोला वो, ये तोर सरना। मया के मोला वो, ये तोर सरना। मोला मत छोड़बे ना कृष्णा। काबर तरमर तरमर करथस राधा, नी छोड़ों राधा। वाह रे लोधवा, मोरे ऊपर ओधे बर मुही ल तरमर तरमर कथस रे जोजवा। कइसे अंते तंते बोलथस राधा? मोला बैरासू धर ले रिसे। मोला मत छोड़बे। नहीं छोड़ों जी। जब मोला नी देखों तोला ना कृष्णा। कइसे लगथे राधा? अइसे लगथे। हाँ जी। बदिया गोदनी म खुसर के सुत जते हों तइसे लगथे। पूरा मेसा ल चांट दिस रोगहा ह। कइसे अमसुरहा अमसुरहा लगथे कहत हों। अउ कहाँ टसक दिस टसकू ह? ओला दे, थपड़ा म दे जी ओला। दे, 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 ओला थपड़ा म दे। चला, आ बाबू, आ, कहीं नहीं करूँ, चला। मैं तो महासमुंद जाऊंगा, कहाँ से आऊंगा? आय? महासमुंद जाऊंगा बोलता हूँ। महासमुंद में जाके का उहाँ कइसे करबे रे? तोर भूत ल उतारहूँ उंचे जाके। आय? तोर भूत ल उतारहूँ उंचे जाके। वो दिन पांच ठन अगरबत्ती ला आंके रहते ना, तो पता चल जा रहतिस तोर। अब अच्छा गिजिर गिजिर करत हे ओका। ओती कहाँ जात हस रे? ते मार देबे ना यार। नी मारों, चला पजहूँ भले। आ, आ। आ, आ। ए, जा बे! कइसे भैरा हे, काजी नी सुने। कहाँ एकर बर पाथरा हरे? नियम रहा तेकर सेती का बे? हैं? कब के पैदा होए हमर बगीचा में मिरी बखरी में बे? पूरा मिरी मन के कोड़ा दे डरे हो। कइसे? एला थाप। राधा। सांस सांस म तही समाए, तोर जगह गीत वो, तोर जगह गीत। ए कइसे मोर माया के बंधना, छूटत गे प्रीत वो, छूटत गे प्रीत। का? तोरी मीठी मीठी बोली ला। अच्छा। कइसे मैं बोलंव रे संगी, आ जाबे। अच्छा। त तें मोला खोजत हस जी। हाँ राधा। हाँ। मैं तोला खोजत हों जी। हाँ। तैं तो कहत होबे ना। हाँ। ए कृष्णा मोर सन बहुत मया करथे, मोला बहुत प्यार करथे कहिके सोचत होबे राधा। हाँ कृष्णा। लेकिन सच बात तो हे राधा। का बात हे? ए प्यार मोहब्बत कहत हों ना। हाँ। ते सब झूठा हे राधा, झूठा। गए भैंस पानी में। ये ते का बोलत हवस कृष्णा? मोला कुछ समझ में नहीं आत हवे कृष्णा। राधा, तुहर असन बड़े आदमी मन ला कहाँ ले समझ में आही हमर असन गरीब के आवाज ह। सच बात तो ये हे राधा, तोर भैया ह हमरे बगीचा में जाके मोर बाबूजी ला बहुत मारपीट करे हे, यहाँ तक के जमीन के लालच में आके जबरदस्ती मोर बाबूजी ला स्टाम्प पेपर में दस्तखत कराहे। इही बदला चुकाए खातिर बा मैं तोर सन प्यार के नाटक करत रहेंव, नाटक। नहीं। कृष्णा। टूरी सिट ले होगे। अब ते अइसे कर, एक कटोरी चटनी ल धर अउ गोल्ला के आघू म बइठ के चाट अब। कृष्णा, तही भैया जी के सजा ला तैं ह मोला काबर देवत हवस कृष्णा? राधा, एकर सिवाय दूसरा उपाय अउ मोर करा नइ रिहिस राधा, नइ रिहिस। वाह कृष्णा वाह, हमर ये दू दिन के मेलजोल में हमर मया अतिक बढ़ गे कि हम जान नहीं सकेन हमर मया कब होही तेला कृष्णा। अउ ते बोलथस मैं तोर से मया नइ करूँ करके कृष्णा। त का होही पगला, मोर सपना के, जेला मैं तोर बर सजो के राखे हों कृष्णा। पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, दोष दर्जन छूटे जियत भर ले गा मोला मोहि डारे। मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन मोला मोहि डारे। मोला मोहि डारे राजा, तोर बोली बचन मोला मोहि डारे। कृष्णा, तैं मोला छोड़ के जावत हवस पगला। तैं राधा अब जिही का रहूं। ओकर ले अच्छा कहीं भी जाके खुदकुशी कर लूं कृष्णा। नहीं, नहीं राधा, हमर असन गरीब ह काकरो मया मा जंगल असन कटा जथन, फेर मया करे ला नइ छोड़न राधा। नइ छोड़न कृष्णा। तैं तो जानथस न राधा, हाँ। तोर भैया अउ मोर बाबूजी के बहुत बड़े झगरा चलत हे। मोला तो डर लगथे, ए झगरा में तोर भैया मोला मार दिही का। तेहा ए झगरा में मोला साथ देबे राधा। कृष्णा, मैं तोर कसम खा के बोलत हवं जी कि तोर हर सुख दुख में ये राधा सामने में आ जाहूं या। हाँ राधा, हाँ। राधा, हाँ जी। मोर माँ ह मोला देखत होही, हाँ। मोला घर जाना पड़ही जी। फिर और कब मिलेंगे और? देख तोला मोर याद आही ना, हाँ। ते मोबाइल में फोन कर लेबे, हाँ। मैं तोर सन मिले बर आ जाहूँ। कृष्णा, आपको भी मेरी याद आए तो आप मुझे कॉल कर देना, मैं तुरंत आ जाऊंगी जी। राधा, हाँ। और कहाँ मिलेंगे? झलमला नहीं तो गुरूर में। झलमला में? हाँ। ठीक है। ठीक है। Bye. Bye. I love you Radha. I love you Krishna. हाँ, वो ह आलू ल खाय, अउ ये ह बरी ल खाय, अउ मैं का मुनगा ल चुचरों। तोरे मया पिरत ह राधा कमजोर हो गे ना। ए, अरे टाइम देखो, टाइम कितने बज रहे उसको पहले यार। यहाँ त नंगत अकन 1:30 हो गे हे वो। फिर जल्दी चलो। परदेसी तू जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा। अउ थोथना ले झन लुकाना, तुम याद रखना, कहीं भूले न जाना परदेसी, दुरदेसी, ए विदेशी, ला ला ला, ना ना ना। ए, तो ये वाली गाना कहाँ सुना, कहाँ देखा यार? अरे बगीचे में देखे रे बाबा। अच्छा। अरे क्या लग रहा है तेरे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। लेकिन कौन कौन थे? अरे एक लड़की थे रे बाबा, एक लड़का थे रे बाबा। अपिया झपिया ले रहे थे रे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। फिर मेरे को भी दिखाओ ना। दिखाऊं? हाँ। मेरे डारे नारे नारे नारा। अउ मेरे चड्डी का नारा। ए पागल। वाह, कितना सुंदर, कितना प्यारी प्यारा है ना। लेकिन बताओ सेक्रेटरी, ये मेरी ना रायपुर वाली सहेली है जी, बराबर। वाह। मैं सिट ले हो गे हंव अब। हाँ, तुही मन देख ले, ये रायपुर वाले ओकर सहेली हे। ये दे, ये दे, देखो, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। एकरे सेती ठाकुर हर जापान गे रिहिस रेंगत। अब वो भी रेंगत काबर गे रिहिस हे? मोर बर चश्मा ले बर। अब उहाँ ले मोर बर चश्मा लेके लाहे, वो भी डायरेक्ट पोंडा वाले। हाँ, ए गुंडरदेही, बालोद, धमतरी तक के दिखथे। तेला मोला उल्लू बनात हे। ए राधा। हाँ? ए फोटो ल मैं ठाकुर कर भेजों? मैं तोर पाँव परत हंव मोर नानचुन भैया, ये वीडियो ला मोर भैया जी कर मत भेजबे गा। मोला का कहे राधा? नानचुन भैया तो बोलेंव का गा। नानचुन भैया कहिके मोर हाइट ला अब बढ़ा डरे। तैं को का तो बाढ़स नहीं ता। राधा। हाँ? मोर हाइट के बारे में तोला का बताओं राधा। कैसे होगे गा? एसो के पानी गिरई में इतना खातू मारेंव, इतना खातू मारेंव। हाँ। डीएपी मारेंव, यूरिया मारेंव, राखड़ मारेंव, पोटास मारेंव। एबिस कंपनी ले एक टिप्पर कुकरी लेड़ी मारेंव। जे दिन मारेंव, ते दिन जब झक्कर करिस, जब झक्कर करिस, सबो खातू बहा गे, उ दिन ले मैं घोटरहा हो गे हंव। हाँ। बराबर में बाल नहीं फेंक सकत, पूरा सोंधू मार दे हे। राधा। हाँ गा। एक भाई के नाते मैं तोला एक बात कहूँ त मोर बात ला मानबे राधा? बिल्कुल मानहूँ, बोल ना गा। राधा। हाँ। ये बरही में अतिया कन बइठे हे, ते में तोला एको झन पसंद नहीं आइस वो, जे में वो भैंसा चराथे तेला मोहा हस। वाह, वो भैंसा चराय, चाहे वो गरवा चराय गा, ओकर से मोला कोई लेना देना नहीं है, मोला बस वो लड़का चाहिए। हाँ। बस अब ठाकुर तो गियो। मतलब तोला उहीच लड़का चाहिए। हाँ। कहीं वो लड़का ला तैं आधा रास्ता में तैं धोखा तो नहीं दे देस? जीवन भर साथ निभाहूँ भैया। जीवन भर साथ निभाबे ना? हाँ गा। लेकिन ये मया प्रेम के बात ला ये तोर भैया नहीं जाने राधा। वो तो जानबे नहीं करे गा। जानबे नहीं करे। अगर मया प्रेम के बात ला जान डारही वो तो बीच तरिया में देवता चघ जाही। हाँ। लेकिन मोर रहत ले चिंता मत कर राधा। अरे का होइस मोर हाइट कम हे ते, लेकिन मोर जबान कम नहीं हे। चल मोर साथ। चल ता। ठाकुर। आगे सेक्रेटरी। आगेन जी। लेकिन अतना देरी से आए कारण का हे सेक्रेटरी? अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो हाँ, का होगे रे? कब ले ते ब्यूटी पार्लर में काम करथस, मोर मेसक ब्यूटी पार्लर में आथस वो। बने सोज रीत ले टेड़गा करत हे। चला, चला, नी बताओं, नी बताओं, नी बताओं, नी बताओं, नी बताओं। ई कर खड़े रह, अउ जाओ मोर नाम से पांच ठन राजश्री मांग के खात रहबे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइस हे। हाँ। अउ बगीचा में घूमत। हाँ। ए तो जबान ल का होगे रे? हैंग मारत हे, पूरा वायरस आ गे हे, डिलीट करे लगही। चला, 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 कहीं नहीं करूँ, कहीं नहीं करूँ। नहीं बताओं, नहीं बताओं, नहीं बताओं। जा, मोर नाम से पांच ठन अंडा लेके संगरा गोंजबे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइस हे। हाँ। ए तो जबान ला का होगे कथों मैं? कहीं भूत डालिस का रे? मोला मटिया चपकत हे। हे प्रभु, हे गजानन, आ मोर ऊपर चढ़ जा। जब मैं नी बताओं, नी बताओं कहत हों, तब मोला कोच के ऊपर हुदरे, ऊपर हुदरत हस वो। अब मैं कोचकहूँ तब? जानो मानो मोला कोढ़िया बइला समझे, एती कोचकत, एती हुदरत, एती कोचकत हे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में आइस हे। हाँ। अब बगीचा में घूमत घूमत थक गे। अच्छा। अउ चरोटा सइयां म खुसर के सूत गे। तो एकर बारे में मोर बहिनी राधा बताही। हाँ ठाकुर। ठीक हे सेक्रेटरी, मैं राधा ल पूछ के देखथों मैं। हाय भैया, मैं आ गई जी। आ गेस मोर बहिनी। हाँ भैया। तो तहीं बता राधा। हाँ। हमर ए बगीचा तोला कइसे लगिस? बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत है भैया। काबर कि मैं बगीचा ला चारों डहर ले गेंदा गुलाब के फूल मा सुंदर सजा के रखे हंव मोर बहिनी। हाँ भैया। हर समय म कोयली कूकी मारत रथे। हाँ। भौंरा घलो गुंजन करत रथे। हाँ जी। राधा। हाँ। जा तें अब महल में आराम कर। लेकिन आप लोग कहाँ का जा रहे हो? मैं हा सिंगड़ी के संग म जरा बगीचा घूमे जात हंव। फिर कितने समय आ जाओगे भैया? तैं जानथस राधा, अरे जब तक मोर मन ह नी बहलही, मैं बगीचा से वापस नहीं आ सकंव। लेकिन जल्दी आ जाना भैया। हाँ। मैं आप लोगों का इंतजार करूंगी। ठीक है मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा। अरे ओ सिंगटी। हाँ ठाकुर। चल बगीचा घूमे जाबो। चल ठाकुर। चल सिंगटी। चल सिंगटी। तेरे कहाँ के डोकरा, अभी कोई एकर कान ला ऐंठतेंव ना त एक मुंदा भागतिस, बतात हंव। ते कहाँ जात हस जी? मोर बगीचा जात हंव जी। तोर बगीचा जात हस? हाव। कते तोर बगीचा हे? अरे, ये तो मोर बगीचा हे बेटा। हे! अरे ठाकुर कथे मोर बगीचा हे, ते कथस मोर बगीचा हे। तो मैं काकर बात ला पतियावंव कि ये बगीचा काकर हे? ओ जी सुट्टल कथस बेटा। हाँ। जब ले मोर बगीचा ल देखे ना, अच्छा। तब ले नियत गड़िया दे। हाँ। ये तो मोर बगीचा हे गा। ये तोर बगीचा हे ना? हाँ। अब इही बगीचा के कारण तुंहर झगरा लड़ई चलत हे। अब ते आहस एक झन, अउ हम आहन दू झन। अगर हमन झगरा होबो त हम तो तोला दूनों कोई मुरकेट डारबो। त कइसे करबो रे? तेकर ले मैं अइसे करथंव, मैं डाले हंव रबी फसल, मैं जात हंव परहा खने बर, अउ ते निपट ठाकुर सन। अमीर होबे, लेकिन मैं तोर से उम्र से बड़े हंव बेटा। हाँ, ते सोचत होबे, ये दौलत राम ला मैं अंगूठा छाप काटे हंव, तेकर जगह मोर हो जाही सोचत होबे ते। लेकिन नहीं, अरे मोर जियत जी तो धरती तो का, तोला भी से कदम रखन नहीं देंव। अउ तैं नहीं जानस का, कुकुर ला एक बार मार के निकालबे ना, तो दोबारा काकरो अंगना में नहीं जाय। लेकिन तोर जैसन कुकुर तो काकरो पदरी चाटे बर नहीं छोड़े। अरे तोर जैसन कुकुर ऊपर तो मैं थूकथों। आ, थू। दौलत राम! चिल्ला मत। सटाक भर के दौलत राम, जबान तो अइसे लगाथस आसमान के, अउ मोर जैसे ठाकुर में थूकथस। ओ दिन तो मैं तो छोड़ दे रहेंव दौलत राम, लेकिन ये बखत नहीं, ठाकुर! तैं कोन होथस मोर बाबूजी ला मारने वाला? हे दौलत राम के नादान टूरा। देख, देख, कनपट ला देख। आय हवस दौड़ के, लेकिन उल्लू हवस ते काट के। अरे धोबी के कुकुर, हन घर के घाट के। वइसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों टूरा, जब गीदड़ के मौत आथे ना, तो जंगल छोड़ के गांव गांव भागथे। जब तोर मौत सीधे चले हस, अच्छा तो ई होइस, ए शिकारी शिकार के पास जाए के जरूरत नहीं पड़िस। शिकार खुद जाके चले हस। ठाकुर, न गोलियों के बौछार से, न तलवार के धार से, न ये कृष्ण डरही तोर पैर के झंकार से। पैर के झंकार से? तो याद कर तोर पूर्वज मन ला, ताकि ओकर पास में तुमन दोनों झन जाए बा बहुत आसान हो जाए। ठाकुर सतवंत सिंह, बहुत घमंड हे ना तोला तोर धन दौलत के, बहुत तड़पास हे मासूम मन ला, लेकिन ते भी याद कर ले तोर लाडली बहन राधा ला, ताकि इही समय में तोर काम आ जाही। अरे मोर बहिनी राधा के, अरे कोन का बिगाड़ही? बिगाड़हूं तो मैं तोर। राधा! तंदुरुस्ती का रक्षा करता है लाइफबॉय। राधा, तैं का कर दे बीच में आके बाधा? त का होगे भैया? त तोर भैया सन खान हमन केंवट कांदा। चुप पागल। तहीं बता राधा, ए टूरा ह तोर रिश्ता नाता में का लगथे? के का जान ल ते बचाए जाथस? भैया, ये मोर आशिक हरे, मेला। बोल वो, बोल वो, डर्रा मत, मैं खड़े हूँ, बोल, हगन के बोल। प्यार करथों भैया। खामोश! ए मोर दुश्मन के औलाद हरे राधा, एकर अउ मोर बीच में जमीन आसमान के अंतर हे। रेलगाड़ी के पटरी समान हवय, जे संग में चल सकथे, लेकिन आपस में मिल नहीं सके। तैं पढ़े जरूर हस राधा, लेकिन अभी तक तैं गढ़े नहीं हस। अरे प्यार करना तो हर कोई चाहथे, आँखी मिलाथे कोई कोई। अरे दिल लगाना तो हर कोई चाहथे, मगर साथ निभाथे कोई कोई। अउ वइसे टूरा जवानी दीवानी मस्ताना गे मोर बहिनी, वहू तो प्यार में। लेकिन तहूँ जानबूझ के दलदल में पाँव काबर रखथस मोर बहिनी? तैं प्यार में इतना अंधी मत बन राधा। अरे समय अभी भी मोर बहिनी, एला सपना समझ के, घरबुधिया समझ के, हमेशा हमेशा के लिए भुला जा न मोर बहिनी। भैया, मैं एला दिल दे डरे हूँ, त मैं एला कइसे भुला जाहूँ भैया? मतिच मान वो, मतिच मान। वाह राधा वाह, आज मोर परवरिश के मोला बहुत बड़ा अच्छा इनाम ला देस मोर बहिनी। अरे बड़े भैया होकर भी मैं तोला बाप की तरह पढ़ाय लिखाय, प्यार दुलार देंव, यहाँ तक कि मोर सारी संपत्ति तोर नाम कर देंव, ये तोर बर कम होगे? अउ अनजान के प्यार तोर ज्यादा होगे। ये खुद गरीब हे मोर बहिनी, अपन जिंदगी ल जब नहीं चला सकत हे, तोर परवरिश ल कइसे करही? अरे मैं कथों एला भुला जा, भुला जा, भुला जा। भैया, मैं छोटी सी बच्ची नहीं हूँ भैया, जो आपकी हर बात मान लूंगी। मैं अपना जीवन साथी अपने पसंद से करूंगी। हाँ। ए बच्चा राधा। वाह रे खेखड़ही बाप के, निसबे त मुठा भर मांस नी निकलही। अब एकर पावर ला देख। अरे धरती अउ आसमान के मिलन कभी नहीं हो सके राधा। अरे कहाँ तैं महलों के राजकुमारी अउ कहाँ ये सड़क के धूल। सोना चांदी के बर्तन में खाना खवइया, आज तैं माटी के बर्तन में खाना चाहत हस। राधा, अरे प्यार कोई खेल नहीं है बच्चों, बच्चों का। प्यार के खेल में तेल निकल जाथे अच्छों अच्छों का। प्यार, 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 प्यार कोई फूल के गजरा नोहे मोर बहिनी, जेला अपन बाल में तैं सजाना चाहत हस। प्यार तो तलवार के ओ धार होथे राधा, जेमे हर इंसान ला चले बर बहुत कठिन होथे। आज तक मैं फूल ला बाग में खिलत देखे हूँ, बालू के ढेर पर नहीं। का तैं बरही के मेला न घूमे राधा, पूरा मान अउ मर्यादा ला बेच के खा गेस। ये बात अगर मोला पहली से मालूम होतिस, तो कब के पहले मैं तोर गादा झपट के मार देतेंव। भैया, अभी भी कुछ बिगड़े नहीं है भैया, अगर है दम तो चला दो सीधा गोली भैया। चला दो, चला दो, एक के गोली में तीनों के तीनों भुंजा जाएगा। ठाकुर, मैं तोर घर में बचपन से पले बड़े हूँ, तोर घर के नमक खाओं, तोर नमक मोर शरीर, पोटा मोटा, करेजा मरेजा, हाड़ा गोड़ा म सफ्फा म भिनाथे। अउ टूरा ल देख तो बने काम बुता म लग गे, मुड़ी ढांकथे। टूरा ल देख तो बने गोल चेहरा के बिजलू मछरी कस। टूरी ल देख तो बने सकसक ले पंडरी सरांगी कस। फेर सरांगी मछरी कच्चा म ठसा नी परे, भूंजी म बने ठसा परथे। 50 रुपया के तीन भाग ले ले, हकन के डार दे चिरपोटी, बंगाल अउ धनिया। अउ ए पार निकाल कटोरी में भूंजी, अउ ए पार मड़ा दे गोवा के पौवा। तहन देख भूंजी के सवाद, मोरो केना ल मान ले, बर बिहाव कर। वाह रे गिरगिट के रंग बदलने वाला, बिना पेंदा के मुड़वा लोटा, नमक तो तैं मोर खाथस हरामखोर, अउ तरफदारी ये तीनों मन के करथस। यार, नमक छिट्टा लग गे मोला, ओतिक दिन ले बने लगत रहिसे। अब चाटथों त मोला अमसुरहा घलो नी लगे। जब टूरी कर घर में जाके खुसरही, तोर नाक ल अइसे रापा म खपटबे, अउ एक झउहा गोबर ल अइसे थोपबे, अउ गोल्लर के आगू म बइठ के अइसे टुकुर टुकुर देखबे। इला कहे ठाकुर, अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। ओम नमः शिवाय। मैं जात हूँ शिवलिंग में पानी रितोय बर, अब अगरबत्ती जलाय अब। ये सारी कहानी के जड़ फसाद तो दौलतराम हवय, जेन ह अपन टूरा कृष्ण ल अच्छा शिक्षा नहीं दिस, जेकर टूरा मोर घर के इज्जत में डाका डाले ल दिस। शाखा काटे में कोई मजा नहीं सेक्रेटरी। हाँ। तेकर ले जड़ रूपी दौलतराम ला हमेशा के लिए खत्म कर। राधा! राधा! ए, मैं का कर देंव मोर बहिनी? ये का होगे मोर भैया? काश तोर प्यार ला मैं समझ पातेंव राधा। हाँ भैया। तो मोर से अइसन अनर्थ काम नहीं होतिस मोर बहिनी। नहीं होतिस मोर भैया। मैं तो समझत रहेंव प्यार एक अंधा होथे कहिके। हाँ भैया। लेकिन नहीं राधा, राधा अउ कृष्ण के प्यार तो एक अजर अमर हे मोर बहिनी। अमर हे मोर भैया। आज अपन सही मंजिल चुने हस राधा। हाँ भैया। कृष्णा, समय बहुत कम हवय। ए राधा तो तोर प्यार के अमानत हरे कृष्णा। एला हमेशा हमेशा के लिए बचा ले कृष्णा। भैया। कुछ नहीं मोर बहिनी, कुछ नहीं होवय। हाँ राधा, तोला कछु नहीं होय मोर बहिनी, कछु नहीं होय राधा। कइसे लगत हे राधा? अब्बड़ पिरात हवे गा। नंगतेच पिरात हे। हाँ गा। ए पार के गोली ओ पार रेंग दिस का वो? उड़ा बोजना दे, बोजना, बोजना। ए कृष्णा। का होगे सेक्रेटरी भैया? अइसे में तेकर हालत ह बिगड़ते जात हे। एला सीधा गोदी में उठाओ अउ सीधा ते कड़ी बदेर के भट्टी डहा निकल तो। ए, नहीं, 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 भट्टी डहा, हॉस्पिटल डहा निकल तो। सेक्रेटरी भैया, ओए। जल्दी से अस्पताल में आ जाना जी। त चिंता मत कर बहिनी, मैं तोर बर टिफिन में बासी अउ अमारी चटनी अउ एक बोझा पेरा अउ कथरी धर के आत हों सुते बर। राधा, राधा, राधा। अब होगे टूरी आधा। अरे ते नी माने ते काकरो कहनी ला, अउ चला दे गोली अपन बहनी ला। तेरे कहाँ के कम बुद्धि, खतरनाक गोबर गुंडा। धरी डारेस कांदा ला, धरी डारेस कांदा ला, ठाकुर तोर बहनी अउ धन के चक्कर मार रे। धर ठेंग वाला अब। ए समय शिक्षा उपदेश दे समय नहीं हे सेक्रेटरी। ता कइसे करम बने? ते रुपया धर, ओ अस्पताल में पता लगा का राधा के हालत भाई कइसे हवे। ता कतिक निकालो? यहू कोई पूछे के बात हे सेक्रेटरी? ता पैसा तोरे दादा। अरे यार, जब मोर बहिनी के जान खतरे में हवय, अउ ते मोर से सवाल में सवाल करे जात हस, तोर से जितना बन सकथे, उतना रुपया धर अउ जल्दी जात रह। ठीक है डॉक्टर। वाह ठाकुर वाह, अच्छा नाम कमाए सुनते हैं। अरे भाई हो तो तोर जइसन, अरे तोर जइसन ठाकुर ला तो चुल्लू भर पानी में बुड़ के मर जाना चाहिए। बड़ा धन के घमंड रहिस रे तोला। कहाँ गिस तोर धन दौलत अउ कहाँ गिस तोर महल अटारी? अरे धन तो एक ओरछा के छइहां होथे ठाकुर। अरे काली काकरो करा रिहिस, आज तोर करा हे, अउ काली काकरो करा हो जाही। अरे असली धन तो तोर बहिनी रहिस हे, तेला तो चाकू मार के, गोली मार के घायल कर डरे। का बोले ठाकुर, सुरता कर। अरे जे कपड़ा ला मैं पहिनथों, ते कपड़ा ला तोर नौकर चाकर मन पहिनथे। हाँ, ये बात तो मैं जरूर कहे रहेंव दौलतराम। जे खाना ला मैं खाथों, वो खाना ला तो कुकुर खाथे कहिके। यहू बात ला मैं बगीचा के अंदर में कहे रहेंव मैं ह। अब तो तोर बहिनी मोर घर में बहू बन के आगे, ते तो मोर रिश्तेदार होगे, सगा बन गेस ना। अरे दौलतराम, ये बात ला तो तेहा बहुत ही अच्छा ढंग से जानथस दौलतराम। जब ते मोर घर में पहुना बन के आबे, अउ वही कुकुर कोटना मैं देहूं, तब तोला कइसे लगही? बड़ा सेखी मारत रहे ना। अरे तोला तो बोली बोले के तमीज नहीं हे। अरे छोटे बड़े के लिहाज नहीं हे। अरे अइसे बोली बोलिए, कोई कहे ना चुप। अइसे जगह बैठिए ठाकुर, कोई कहे ना उठ। अरे वो बगीचा में मैं तोला कतिक अपन बच्चा अपन औलाद समझ के समझाएंव, लेकिन मोर बात ला नहीं समझे। तैं कहाँ समझते? तैं तो धन के मारे अंधा हो गे ना, अंधा। ठाकुर, अरे वो दिन तैं मोर चीरा चीरा कपड़ा देखे, ये गरीब के तन ला देखे, लेकिन ये गरीब के मन ला नहीं देखे ठाकुर। अरे हम तो अइसन गरीब हन, कोनो ला बिपत पड़थे ना, तो एक निवाला भोजन ला बांट के खाथन, परोस के खाथन। लेकिन तुम्हर जइसे धनवान आदमी मन काकरो चीज ऊपर नियत लगाए बर नहीं छोड़ो। ठाकुर, तैं मोर औकात देखना चाहत हस ना? अपन आँखी ला उघार के देख, ये परिवार मोर संपत्ति आय। अरे इहाँ के नोनी बाबू लोग लइका मोर जायदाद आय। ठाकुर, अरे समय बदल गे हे। हाँ ठाकुर, यहाँ ठाकुरगिरी नहीं चले। ये तो मोर असन आदमी मन में ना मोर आघू कर खड़े हस। यदि मोर जगह में कोनो दूसरा कर लगते ना, तोर ठाकुरगिरी के हेकड़ी ला निकाल देतिस, ते पानी बुड़े नहीं बाजते। हाँ, अरे धन से बने ना कोई धनवान, ना बने महल अटारी। अरे हम तो ये गरीब मन अपन इज्जत ला संवार के राखे हन ठाकुर, इही हमर गरीब मन के चिन्हारी। अरे कोनो गरीब कोनो गोटी माटी ला खाथे का? तुम्हर जइसे ठाकुर आदमी मन कोनो सोना चांदी रुपया पइसा ला खाथो का? ठाकुर, ये कलयुग आय, कलयुग, ये कर्म प्रधान युग आय। ठाकुर, अरे कलयुग में तो का से का नहीं हो जाए ठाकुर। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तो तस फल चाखा। इहाँ जइसने कर्म करबे ना ठाकुर, इंसान ला वोसनेच फल मिलथे। हमर दोनों झन के झगरा के जड़ के फंसा दे बगीचा हरे ना। हाँ दौलतराम, हाँ। ओतेक दिन ले मोला झगरा लड़के मांगत रहे। चल आज मैं अपन मन से तोला देत हूँ। चल बोल, कौन से जगह में दस्तखत करना है, चल बता। नहीं दौलतराम, नहीं, मोर बेइज्जती अब ज्यादा मत कर दौलतराम। आज तो मैं हार गेंव, आप जीत गेव दौलतराम। वाह दौलतराम वाह, आप कतना बड़ा धन्य हो दौलतराम। आप तो सचमुच में एक महान हो, दया के सागर हो, ज्ञानी हो, महात्मा हो दौलतराम। अरे मैं तो धन के अहंकार में इतना चकनाचूर हो गे रहेंव कि मैं इंसानियत के नाते तक ल मैं भुला गे रहेंव। अउ यहाँ तक भी मैं नहीं समझ सकेंव कि आपके पास में आदर, मान, सम्मान, इज्जत, ईमान के धन हवय कहिके। अउ ना जाने मैं आपके ऊपर में कतना अत्याचारी करे हंव, यहाँ तक मैं आप ला मारे हंव ना दौलतराम। दौलतराम, आप तो मोर पिता के समान हो, मैं तो आपके बेटा के बतौर हंव, नादान हंव, अज्ञानी हंव। अरे जाने अनजाने में मैं जो भी गलती करे हंव दौलतराम, एक नादान बेटा समझ के मोला क्षमा कर दे, माफ कर दे दौलतराम। हाँ दौलतराम। नहीं। मोला क्षमा कर दे। वइसे तो रिश्ता में ते मोर भांचा हो गेस। ये तो समाज के नियम ह कथे। अउ हम छत्तीसगढ़िया मन अपन भांची भांचा ला देवता के तरह ओला पूजा करथन, ओकर चरण पखारथन। अरे पूजा करो बार बार, तीरथ करो हजार। आज मोला ज्ञान के उपदेश देके मोला बचपन से लेके जिंदगी भर के धन ला दे डरेस दौलतराम। अउ दिल में दया धर्म नहीं है ना, तो सब कुछ है बेकार। चल दौलतराम। करि ले ना तैं रद्दा के चिन्हारी, जिनगी तोरे मन के नोगे। करि ले ना तैं रद्दा के चिन्हारी, ए जिनगी तोरे मन के नोगे। तोरे मन के नोगे जी, तोरे मन के नोगे। ओ झन करबे गरब गुमानी, जिनगी तोरे मन के नोगे। ये जिनगी तोरे मन के नोगे, ये जिनगी तोरे मन के नोगे, ये जिनगी तोरे मन के नोगे।